ताजो तनमनी देव के बाद मजा आई अंजनी चाचा यह देखिए हमार है राधा है हम इनकर कृष्ण बनी वो कृष्ण कोई सन जेकर बांसुरी फेल बाए अरे मुरलिया में छेड़ल बनवा में नंद किशोर देखिए हाथ उठे तो मजा आई मामा हाँ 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 पहले डांस कर तब गोड़ से बजे ना पहले डांस वो तो वही से तो दादा कहाँ कहाँ हमारा खुश हो लगे हमारे मामा हम मामा के भगिना है जेकर मामा झाल के बल पर दोहा कतर कितने लैंड घूम कर आए थाईलैंड हमारे मामा अभी सुतर रहते अरे मुरलिया में छेड़ल अरे बंसी बजवैया हे राधा अरे बंसी बजवैया कन्हैया में वो करे ओरिजिनल श्रोता कहा जाला ना कतना गीत आवो तारी सो आ कतना जल्दी बुता जाते के जानते नहीं हई देखिए हमरा मनन भैया है हमारे घर के भैया अरे की मुरलिया में छेड़ल अरे बनवा में अरे एक शब्द हम बोलल चाहब भीम जी खातिर कि आज प्रेम ही खींच के ले आई बना तो हम आराम से अपन सुतल रही घरे अचानक हम कहीं समाचार खातिर गोलू के फोन करी यहाँ कि कहाँ बड़ा तय करे लसाणी मतलब गाँव के बगल में आ तो हाँ तो केकरा के यहाँ तो भीम जरूर से हम शिकायत करिए का जी हम वहीं दुश्मन बन गया कि हमारा कहना बोले तब तक प्रक्रिया शुरू हो गई जाएगी बजे आवे के बाद अरे मुरलिया में छेड़ल अपनवा में नंद किशोर बंसी बजवैया कन्हैया में एक बात तू बड़ा पावर कहला मामा अभी धैले कि घरे आराम से सुत है ना आज लिखो रहे कि हमने के भीम भैया खातिर आवे के बाद हमार रात में प्रोग्राम रहे तबीयत हमार ठीक ना बुझाइल हा हम आराम करे के फेरा में रही बाकी भीम भैया खातिर आज हुए ना एगो समय रहे आओ तरे इतना तक कि हमें एगो समय रहे कि हम बहुत लड़का रहे अब भीम भैया घरे बहन के शादी रहे और ना चाहिए हो घरी लटवार से एगो वहाँ के घर में चाचा बड़ा बड़ी तौर चूच बारे ले याद रहा उहे के गवावले रही बरियारी उठा के बरियारी हमारे के उठा के वो घरी से हमारे प्रेम मनल बा बाकी भाव चकवा चकैया बाछा बाछी औरी भैया चकवा चकैया
अच्छा बाछी औरी गयाउरी का प्रेम में डोले ले प्रेम में डोले ले का तमवा के पपैया और का भाव ही पहले से देखल हनुमान भैया 11 बजे रात में कहे आज प्रोग्राम नहीं खन पहले इहो घरे ठोर लड़ावे के चक्कर में उहे अंशु देवी जोरे तो से पहले ही जान गए है कि मोरवा मुरनी आई शब्द ताकि का हो सकता एगो बात मामा हम तारा के धन्यवाद देव कि देही देह प्रेम होला दुनिया में का होता ना हम फेर में रही ना हमार मामा फेर में रहे अब वो बात हमारा रंजनी चाचा हमें कहले कि देखनी रे मोरवा मुरनी अब होठोर में डलल से अरे बंसी बजवैया कन्हैया हमारे मामा झाल पर संगत खाली करे के बाद देखी प्रेम राजा महाराज जी अगर अंजनी चाचा सुनत हुए तो कहले बड़े कि प्रेम के प्रमाण के आवश्यकता नहीं है आज प्रेमे बा कितना लोग दिन में करीब 8000 लोग के भोजन भइल बा आज प्रेमे बा कि रात में हम अपना गीत के माध्यम से भीम भैया खातिर खड़ा बा बाकी भाव बाकी प्रेम के बात मूला मुलाकात होता प्रेम के परीक्षे प्रेम के परीक्षे भैया